चल बाबू एक बार तो चलो एक बिया डाला गई। हां कल में तो काम बाकी बे हां कल को के ना बिया ना दे बहुत कपार को बोझा रहा। अरे हां ना कल को दे बाकी बिया काम हो तो बहुत कपार को बोझा रहा। कहां बड़ी भौजी हो तन खाना पीने को तो निकाले भूख बोला तो भौजी ता देखो केने बारी बोला भौजी बोला भौजी की तो अरे भूख लगा खाना लाओ जल्दी। आ गए न उद बहुत लोग काम करके बुझाता पहाड़ ढाई के आइल बने लोग। का हाजी का चिल्लाता नहीं का गाय के कहती है बउआ का ये तू ही बुझा का कहत रही तो खाना में तो भूख लगा देखा तो चूहा भूख तो सब तारे ना बा हमारा निकल गल बोलो लाओ जल्दी लाओ भूख लागल बा। रुकी 2 मिनट पकड़ी उमर है रोटी आई जरल भाई ना ला बाप बदल दे धर ना हम ना दो अपन ना हम रोटी आई जरल खाई गो जरल हम आके देले बरु हो भैया निमन ले ए पनिया कम देले बरु हट जरल रोटी खिया तो माने है जरल रोटी ह जरल के मर गेलो माने मरल कहतनी कि जरल कहतनी मरल के मर गए का मरल दिमाग एकदम खा गई बाण दोनों जानी जा मरल कहतनी कि जरल कहतनी माने है जरल रोटी ह का। अच्छा ये रोटी है ए हम ये तो बहुत गरम होता है तो ये घर में रहल जीव के काल हो गई बा काई बा का बा का कर बइबा का बोलो हाहाकार कहतनी एकदम हमार दिमाग एकदम खसका देले बा दोनों जानी जा बहुत गड़बड़ जीव एकदम आजीज हो गई बा। का कहत लियो का बात नहीं का बाजी जमीदा बाजिश कहतन माने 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 काने में ठेठी पड़ गई बा का। बेटी के कर बेटी हो के कर बेटी भइल बा के कर बेटी भइल बिया बेटी कहतनी हां हां काने में दोनों ने के ठेठी पड़ल बा का बात कुछ और बने सुनात कुछ और बा। चिल्लात का बारू बेटी भइल के कर बेटी भइल बिया चिल्लात कितना बारू ए घर में रहल हमारे एकदम जीव के काल हो गई बा। ना लोग सा का ला लोग बा लाल कहतनी हां अरे का ला लोग में मट्टी के तेल डालल करी दोनों टाइम मेल का कहत बोला मत क्या बकवास करत रही ए घर में रहल सचो जीव के काल हो गई बा। हे भगवान का कहत रही हो देखो तो के कर बेटी का बात दिया पागल लियो जो हमने खाई जाएंगे खाना खाई जाओगे के हे भगवान ऐसा नहीं घर में बहुत कमे जाने के बियाह करई ह निवाह करई ह ढेर सुनाता बा माने साफ काने में ठेठी पड़ गई बा का दोनों जाने के मतलब केकर बेटी भइल में बुझाते हम लोग खाई जाओ हमने बुझात नहीं के खाई जा बेटी भइल का बिठा कहां जाए जाओ जाए के कहता नहीं हां मनो इतनी जब खाना खा के जाए नहीं जा हमने के ना जाए साफ बहुत चट्टे बाड़ा दोनों जानी जा एकदम घर चौपट जीव के खाना खाए लगी अब माफ करी जा अब प्रेम से खाना खाई जा हां नहाई जा माने नहाए के कहता नहीं हां अरे बारपुर लोग भी है यार है खाना तक नहा के कहता नहीं एकदम पगला होता हो। हे भगवान ए घर में बिया हो के हमार साफे करम फूटी गई टूट गई काची का टूट गइल हो टूटे के कहता नहीं कि फूटे के कहता नहीं का लूट का छूटे के का छूटल बा काने में साजी के माटी के तेल डालो कर ठीक बा मेल मैं कहता नहीं ढेर सुनात बा कहता नहीं है जेल लोगन का मेल ह मेले के कहता नहीं मेल हो हई ई मेल के भैया फीमेल कैसे हो जाता अब इनके बुझाता हई अरे रोटियों में मेल फीमेल होला का हो साफे बहुत चट्टे हवा का जा का कहत रही हो भौजी लगता है भक्त चुनहरन के साथे हमरा उल्टा बोले के पड़ी तबे इन्हन के सुनाई पड़ो। अरे ई कहता नहीं कि गाना गा ला जा बाबूजी तार कहता नहीं खाना खा लो जा खाना खा ले जा ठीक बा खाना खा ले जा भैया खाना खाए के जा एक चट लोग तो हाँ लोगन के भगवाने बेड़ा भौजी तने आचार तने से देखो तो जो होता बा खाई जाओ भूख लगा पी जाएगा भूख लगल बा जाएगा शाम के बिया लावे जाए के बा खेते अब मर्द भाई हम ना खलो है हम काम ले ले बड़ो मसाला में ले बढ़िया वाला काम खा में बड़ो हमें तो हमारे
दो तो हमने कभी मीठ ना हम ये ले हट हमरा ब्याह जाओ ना ई मीठ लगता तीत लगता ओ हमर के तीत रबड़ दे तू दुखाए का पपराए लागल हटे तीत लगता कि मीठ लगता रे तीत ना तो हम तो तीते लगता तो अपन खा हम तीत लगता कैसे बना देले भाई भौजी लाइल बड़ा कहां से तू बुझात नहीं खे देखे तू ही लगे रहा लेके भौजी के कहां जे बोला ना हम लेके जाई हम शाम के जाई हमार मेहराज में तू कहां लेके जाइबो कहां लेके जाके बा हैं तू एक काम कर तू का चल जा खेते पर हम कल जाते घुमाएंगे कि नहर से घुमाए ले आओ तने ठीक ना बिया सालियों ने भेंट कर लेम का बियाह हो जे होई का करो ए बही फिर मैं तू का पंडित घर से बड़ा तू तो हिया हो ओ हिर का तो बाबूजी को बोला ही बाबूजी चुपचाप खा जा हम ना खाए हम चलो नहीं बस वो बोलते हुए तू बोलते हुए हम जाते तू खा हम जाते जो लोग खा दे भमरी ऊ कहाँ गइलन अइलन अरे ऊ कहाँ गइलन अरे हम तो ये पूछन के अइलन हे भगवान साचो के हमार नसीब फूट गइले घर में बियाह होके टूट गई अभी परसों दिन जो है टूट गई का टूटे के कहता नहीं हम का टूटे के टूटे? कहनी हां छूट गई का चीज जैसन उदई ओइसन भाड़ न इनकर चुरकी न उनकर कान